आ गइल बड़ी कितना नीक लगत रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के अभिषेक एंटरटेनमेंट एंड म्यूजिक कुटवा बाजार। देवी जागरण में आइल बा, सबने अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सबे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बड़ी आ तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहत रे, का कहत रे कैसे कैसे कि अपना मोहलिया से निकल हरी सबके अभिषेक बाबू अपना मोहलिया में से निकल हरी सबके मौली, अपना मोहलिया में से निकल हरी सबके मौली। खड़ा भाई लगा हुआ के मैया कुछ बोल हमार भौजाई भैया से कहत रहली हो ए राजा जी, तब भैया कहलन ह कि का हो, त देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही। सुहानी डीजे तैयारी आई गईली हो देव के दुलारी, आई पूजा के कल तैयारी आई सुहानी डीजे सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली, कौना चीज पर। एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी कोयल बन जा प्यास। अरे जिया प्यार झूमेली झूम झूम हरी हरी नीनिया। एगो बात बताओ, ओ बड़ा से बोलो तारू पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का का लागेला आज नहीं के जाना थी सब जाना तनी दिया ढक्कन गाय ए ऐसे ना चलता हूँ हैं? का के बताओ पैसा ले ले बाड़ू हैंगा थोड़ी का सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौलगी जननियो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौलगी जननियो। देखा ज्ञान तो तारा ढेरे कुछ बा, पढ़ले बा। लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। हाँ। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो, लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते हैं हेलो दुर्गा माँ। औरी का मोबाइल ले तारी सो अब मुंह चोंगा लेखा वाला के कहते रही सो कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। खैर छोड़ा, हमनी के काले पे देवे के बा आवा। अरे खा जा ब्यास अखिल सिखे सारी पकृपा महतारी बनैले हो रही हाना तो जैसे अढ़ौलवाया पतैलू वैसे बनैले हो रही हाना तो जैसे अढ़ौलवाया पतैलू वैसे बनैले हो रही हाना। श्याम आकाश आ विवेक जी पकिरपा बनैले हो रही है ना, जैसे अढ़ौलवाया